আদিবাসীসকলৰ যিখিনি পাব লগা মৰ্যাদা চৰকাৰে দিব পৰা নাই, ইতিমধ্যে জনজাতিকৰণৰ মৰ্যাদা দিব পৰা নাই, মাটি পাট্টা, বাগানৰ ৱেজেছ। जोहार, मैं इजराइल और राउर मन के स्वागत करत हूँ blessed life India के आज के ई वीडियो में। आज राउरे मन के एक तो बहुत ही बढ़िया और खुशी के जानकारी देवे के लगिन मैं आवत हूँ और राउर मन ई जानकारी के सुन के जरूर खुशी होबा। तो आज राउर मन के संगे मैं बात करे को वाला हूँ आदिवासी मन के अपन पॉलिटिकल पार्टी, जेकर जन्म होलाक बितलाक 19 नवंबर 2024 और इके गुवाहाटी प्रेस क्लब में इकर आनुष्ठानिक घोषणा करल गलाई। আমি ইতিমধ্যে জয় ভাৰত পাৰ্টি নামেৰে এখন ৰাজনৈতিক দল ঘোষণা কৰিছোঁ। ई पॉलिटिकल पार्टी के नाम रहला जय भारत पार्टी और इकर प्रेसिडेंट के दायित्व देवल जा है तेहारो गोड़ के और सेक्रेटरी के दायित्व देवल जा है गोम के जुना कुजुर के। সভাপতি মই নিজে আৰু সম্পাদক, মোৰ নাম তেহাৰু গৌৰ, সাধাৰণ সম্পাদক জোনা কুজুৰ। तो ई पॉलिटिकल पार्टी ठू अगले पंचायत इलेक्शन से अपन इलेक्शन के काम काज मन के शुरू करी। এইবাৰ পঞ্চায়ততে আমি প্ৰতিদ্বন্দ্বিতা কৰিম। 2026তো আমি MLA contest কৰিম। তাৰপিছত BTR election আছে, কাৰ্বি আংলং অট'নমাছ কাউন্সিল আছে, আমি গোটেই জেগাতে আমি প্ৰতিদ্বন্দ্বিতা। और टोटल 37 अर्थात 37 तक समष्टि में पंचायत इलेक्शन में इलेक्शन खेले को वाला है और वर्तमान तक ले 500 से भी अधिक मेंबर मन एक्टिव रूपे इकर में ज्वाइन कर चुकला है और बाकी और हर जगह में इकर मेंबरशिप का ड्राइव चलल जात है। ইতিমধ্যে আমাৰ 37 এছেম্বলি কনষ্টিটুৱেঞ্চিত আমাৰ আলোচনা হৈ গৈছে। আমাৰ সক্ৰিয় সদস্য ইতিমধ্যে 500 মান হৈছে। ई पार्टी के अपन जेठो सिंबल होएला, ई सिंबल टा हो गेलै धनुक और चियाड़ी। जब भी ई सिंबल तो एखान तक ले रजिस्टर नहीं हो है, लेकिन मन एखान तक ले तय करके रखा है कि धनुक और चियाड़ी एकर अपन सिंबल होई। तो बहुत ही जल्दी ई रजिस्टर होए के अवी और अगले पंचायत इलेक्शन में अपन पहला चुनाव लड़े के प्रक्रिया शुरू करल जाई। तो ई पार्टी के कार्यकर्ता मन अनुरोध करत हैं और आसरा करत हैं कि और सब मन ई पार्टी के सपोर्ट करबई और अपन पॉलिटिकल पार्टी के जिंदा रखबई और आदिवासी मन के अपन अस्तित्व के बचाए रखे में योगदान देबई। तो राउर मन से आसरा करत ही कि जरूर सपोर्ट करबा और ई पॉलिटिकल पार्टी के जिंदा रखबा और आदिवासी मन के मूल मूल समस्या मन के जेके समाधान करे के लगी निकला है, ई मूवमेंट में राउर मन भी सहयोगी होबा। আমি ইতিমধ্যে জয় ভাৰত পাৰ্টি নামেৰে এখন ৰাজনৈতিক দল ঘোষণা কৰিছোঁ। আদিবাসীসকলৰ যিখিনি পাব লগা মৰ্যাদা চৰকাৰে দিব পৰা নাই, ইতিমধ্যে জনজাতিকৰণৰ মৰ্যাদা দিব পৰা নাই, মাটি পাট্টা, বাগানৰ ৱেজেছ। এইবাৰ পঞ্চায়ততে আমি প্ৰতিদ্বন্দ্বিতা কৰিম। 2026তো আমি MLA contest কৰিম। তাৰপিছত BTR election আছে, কাৰ্বি আংলং অট'নমাছ কাউন্সিল আছে, আমি গোটেই জেগাতে আমি প্ৰতিদ্বন্দ্বিতা। ইতিমধ্যে আমাৰ 37 এছেম্বলি কনষ্টিটুৱেঞ্চিত আমাৰ আলোচনা হৈ গৈছে। ওদালগুৰিত আমাৰ হেড অফিচ হ'ব। আমাৰ সক্ৰিয় সদস্য ইতিমধ্যে 500 মান হৈছে। সভাপতি মই নিজে আৰু সম্পাদক, মোৰ নাম তেহাৰু গৌৰ, সাধাৰণ সম্পাদক জোনা কুজুৰ। तो कैसन लगला की जानकारी? अगर राउर मन के बेस लगला, एक एक ठो लाइक कर देबा। चैनल में नवा आहा, blessed life India channel के सब्सक्राइब करबा, संगे रहल notification bell icon के ऑन करबा और ऑल सिलेक्शन करबा, ताकि ई चैनल में आवे वाला हर वीडियो के नोटिफिकेशन राउर मन के बहुत पहले मिल जाई और देखे के मौका पाए जाबा। आइज लेकिन राउर मन से मांगा विदाई, फिर से मिलबो एक नवा कंटेंट लेके। सेखान तक ले राउर मन अपन ख्याल रखबा। धन्यवाद, जोहार, बाय।